बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट, क्लास 6 सब्जेक्ट साइंस। अॼु जी जेका टॉपिक आहे उहा असां पढ़ंदासीं यूज़िस ऑफ एयर प्रेशर। पोइ टॉपिक में असां पढ़ी आयासीं मुख़्तलिफ़ इंस्ट्रूमेंट्स पढ़ी आयासीं त एयर प्रेशर कीअं मालूम कबो आहे। हाणे अॼु असां पढ़ंदासीं त एयर प्रेशर जा इस्तेमालु कीअं थींदा आहिनि या कहिड़ियुनि शयुनि में असां एयर प्रेशर खे इस्तेमालु कंदा आहियूं। यूज़िस ऑफ एयर प्रेशर में फर्स्ट जेको अचे थो टू फोरकास्ट। ओके, पेज नंबर 46 ओपन ऑल द स्टूडेंट्स। फर्स्ट यूज़ ऑफ एयर प्रेशर में अचे थो टू फोरकास्ट वेदर विद द हेल्प ऑफ बैरोमीटर। हाणे जेका मौसम जेका हूंदी आहे उन जा जेके हालात जेके हूंदा आहिनि उन्हनि खे बि असां एयर प्रेशर जे ज़रिए मालूम करे सघूं था। त मतिलबु जेको बरसाति वग़ैरह ॿुधाईंदा आहिनि त इम्कानु आहे वसण जो या किथे बरसाति थींदी या झुड़नि जो जेको डायरेक्शन हूंदो आहे केतिरी स्पीड सां कंहिं तरफ़ वञे थो त उनजी बि ख़बर एयर प्रेशर जे ज़रिए पइजी वेंदी आहे। अॻिते लिखे थो व्हेन द एटमॉस्फेरिक प्रेशर इज़ इन एरिया इज़ लो एयर फ्रॉम रीजन ऑफ हाई प्रेशर कम्स टू फिल इट। हाणे चए थो जिते एटमॉस्फेरिक प्रेशर जिते लो हूंदो आहे माना अहिड़ो इलाइक़ो या अहिड़ी जॻह जिते एयर प्रेशर घटि आहे तमामु मीन्स हवाई दबाव घटि आहे त उतां वरी जेका जॻह आहे एयर प्रेशर जी फिल करण लाइ उतां वरी ॿिए इलाइक़े जिते हाई प्रेशर हूंदो आहे उहो उनखे फिल करण लाइ ईंदो आहे। दिस काज़ स्ट्रॉन्ग विंड स्टॉर्म्स एंड साइक्लोन्स। इन जे करे छा थींदो आहे जेके माना तूफ़ान वग़ैरह जेके ईंदा आहिनि उहे इन में माना जिते एयर प्रेशर लो हूंदो आहे उहे अचण में हिन में तमामु घणो ख़ुदिकशो हूंदो आहे। मतिलबु एयर प्रेशर असांखे ॿुधाईंदो आहे त अगरि एयर प्रेशर तमामु घटिजी वेंदो त हुते तूफ़ान जो अचण जो ख़तरो वधीक हूंदो आहे। छो त ॿी जॻह ते जिते एयर प्रेशर हाई हूंदो आहे त उतां वारी एयर जेका आहे तमामु घणी मूवमेंट खणणु शुरू कंदी आहे फ्रॉम हाई प्रेशर टू लो प्रेशर टू मेयर एट। हाणे सेकंड नंबर जेको आहे हिन में यूज़िस जेको आहे छा आहे टू मेयर द एल्टीट्यूड्स विद द हेल्प ऑफ एल्टीमीटर। हाणे तव्हां पोइ पढ़ी आहियो त एल्टीमीटर अहिड़ो इंस्ट्रूमेंट आहे जंहिं ज़रिए असां एयर प्रेशर मेयर कंदा आहिनि पर केरु कंदा आहिनि पायलट्स ऐं माउंटेनियर्स मीन्स पायलट्स वग़ैरह जेके हूंदा आहिनि उहे बि एयर प्रेशर खे मेंटेन करण लाइ उनखे मेयर करण लाइ अल्टीमीटर इस्तेमालु कंदा आहिनि ऐं माउंटेनियर्स बि जेके माना जबलनि ते चढ़ंदा आहिनि चोटियूं जेके आहिनि माना उन्हनि ते माना उन्हनि खे माना पार कंदा आहिनि या उन्हनि ते चढ़ण जी कोशिशि कंदा आहिनि त उहे बि जेको आहे अल्टीमीटर जे ज़रिए एयर प्रेशर नोट कंदा आहिनि। मतिलबु एयर प्रेशर माना इन में बि कमी ईंदो आहे त जीअं माना इहे मथे चढ़ंदा वेंदा आहिनि त एयर प्रेशर जेको आहे इहो नोट कंदा आहिनि कंहिंजे इंस्ट्रूमेंट जे ज़रिए अल्टीमीटर जे ज़रिए। माना केतिरी हाइट ते वञनि था पिया जेतिरी हाइट ते मथे वेंदा एयर प्रेशर डिक्रीज़ थींदो वेंदो त ख़बर पवंदी त माना एल्टीट्यूड केतिरो मथे विया। माना जेतिरो एयर प्रेशर डिक्रीज़ थींदो वेंदो ख़बर पवंदी एयर प्रेशर डिक्रीज़ थो थिए पियो असांखे ख़बर पवंदी त असां केतिरी हाइट ते वञी रहिया आहियूं। मतिलबु एयर प्रेशर असांखे ॿुधाईंदो त तव्हां केतिरी हाइट ते मथे वञी रहिया आहियो। इहो हुनजो यूज़िस आहे। एट द टॉप ऑफ आर इन द एरोप्लेन द एयर प्रेशर डिक्रीज़। माना जीअं ई तव्हां मथे चढ़ंदा वेंदो या कंहिं पहाड़ ते चढ़ंदा वेंदो एयर प्रेशर छा थींदो डिक्रीज़ थींदो वेंदो। दिस लो एयर प्रेशर कैन बी मेयर्ड बाय एन इंस्ट्रूमेंट कॉल्ड अल्टीमीटर। हाणे इहो जेको लो प्रेशर आहे जीअं तव्हां मथे चढ़ंदा था वञो घटिजंदो थो वञे उनखे असां मेयर करे सघूं था कंहिं ख़ासि औज़ार जे ज़रिए जंहिंखे असां छा था चऊं अल्टीमीटर। उन खां बाद में टियों नंबर हिन जो जेको यूज़ आहे उहो आहे टू सक लिक्विड थ्रू अ स्ट्रॉ। हाणे लिक्विड वग़ैरह जेको तव्हां सक कंदा आहियो स्ट्रॉ जे ज़रिए या कंहिं पाइप वग़ैरह जे ज़रिए जूस वग़ैरह पीअंदा आहियो त माना स्ट्रॉ जे ज़रिए जूस पीअंदा आहियो। हाणे इहो जूस जेको आहे बॉक्स मां या कंहिं लिक्विड जूस वारे बॉक्स मां जेको आहे मथे थो चढ़े उहो या गिलास मां हिन में जीअं फिगर में ॾेखारियल आहे मथे थो चढ़े उहो छाजे करे थो चढ़े इन जी एयर प्रेशर जे करे। माना तव्हां जेको माउथ मां जेको उनखे सक कयो था छिक ॾियो था इहो तव्हांजो एयर प्रेशर आहे जेको तव्हांजे माउथ मां क्रिएट थो थिए। इन एयर प्रेशर क्रिएट थियण जे करे छा थो थिए पाइप में जेका गैस आहे या स्ट्रॉ में जेका हवा आहे उहा ख़तमु थी वञे। ख़तमु थियण सां छा थो थिए एयर प्रेशर क्रिएट थो थिए ऐं इन जे करे जेको आहे लिक्विड जेको आहे उहो मथे चढ़णु शुरू थो करे। चए थो when we use a straw to suck a liquid from a glass, a tumbler or a bottle, the air inside the straw is removed and the pressure inside becomes less than that of air outside. This air pressure acts on the surface of liquid and forces up through the straw into the mouth. हाणे जॾहिं जेतो तव्हां सकणु शुरू कंदा आहियो त एयर प्रेशर पाइप मां घटिजी वेंदो आहे ऐं ॿाहिरि प्रेशर घणो हूंदो आहे जंहिंजे निस्बत में छा थींदो आहे इहो एयर प्रेशर जेको आहे लिक्विड में जेको आहे तब्दील थींदो आहे ऐं इनखे फोर्स में अप्लाई कंदो आहे त लिक्विड जेको सरफेस ते मौजूदु हूंदो आहे आहिस्ता आहिस्ता मथे चढ़णु शुरू कंदो आहे। पोइ छा थींदो आहे इहो बॉक्स वारो लिक्विड जेको आहे या जंहिं जूस में तव्हां जूस जंहिंमें पियो था जंहिं बॉक्स में या कंहिं दॿे में उहो आहिस्ता आहिस्ता मथे चढ़णु लिक्विड शुरू कंदो आहे। उन खां बाद में 4 नंबर जेको यूज़ आहे एयर प्रेशर जो उहो आहे टू अप्लाई द प्रेशर ब्रेक्स इन लार्ज व्हीकल्स।
हाणे जेके वॾियूं ॻाल्हियूं जे तक़रीबन जेके ट्राला वग़ैरह थींदा आहिनि या बम्पर वग़ैरह थींदा आहिनि या लार्ज व्हीकल्स थींदा आहिनि उन्हनि में बि जेको आहे ब्रेक्स खे माना अप्लाई करण लाइ माना गाॾियुनि खे रोकण लाइ या उन्हनि जी स्पीड घटाइण लाइ बि एयर प्रेशर इस्तेमालु थींदो आहे। नंबर 5 टू सक डस्ट इन वैक्यूम क्लीनर। हाणे जेके वैक्यूम क्लीनर हूंदा आहिनि ख़ासि तौर ते कालीन जेके साफ़ु कंदा आहिनि फर्श वारा उन्हनि में बि इहो जेको आहे वैक्यूम क्लीनर में बि एयर प्रेशर इस्तेमालु थींदो आहे। मतिलबु उनखे एतिरो फोर्सली एयर प्रेशर सकण जी सलाहियत हूंदी आहे वैक्यूम क्लीनर खे जो जेका मिटी जेका हूंदी आहे उहा सॼी ॿाहिरि निकिरी ईंदी आहे माना कालीन मां ॿाहिरि निकिरी ईंदी आहे पोइ वैक्यूम क्लीनर में गॾु थींदी आहे पोइ आहिस्ता उनखे ॿिए जॻह ते उछलाइबो आहे। उन खां बाद में नंबर 6 टू फिल टायर्स विथ एयर विथ द हेल्प ऑफ एयर पम्प्स। हाणे एयर प्रेशर जेको आहे पाइप्स वग़ैरह इन्हनि में टायरनि वग़ैरह में बि हूंदो आहे। हाणे ट्यूब वग़ैरह जेको हूंदो आहे टायर जे अंदरि उन में एयर फिल कबी आहे हवा फिल कबी आहे त जीअं उन प्रेशर वधीक थिए त जीअं उहो वज़न बर्दाश्त करे सघे। अगरि टायर मां हवा घटिजी वेंदी त उहो गाॾी जो वज़न बर्दाश्त न करे सघंदो। पोइ उनखे बर्दाश्त करण लाइ छा कबो आहे ट्यूब में एयर तमामु घणी फिल करे छॾिबी आहे। एयर फिल करण सां छा थींदो आहे मालिक्यूल्स तमामु घणा ट्यूब में वधी वेंदा आहिनि जंहिंजे करे एयर प्रेशर क्रिएट थींदो आहे। उहो जेको एयर प्रेशर जेको हूंदो आहे वरी उन टायरनि में जॾहिं फिल थी वेंदो आहे त छा थींदो आहे टायर वज़न खणण जी सलाहियत रखी वेंदा आहिनि। उन खां बाद में नंबर 7 टू फिल आई ड्रॉपर विथ मेडिसिन। हाणे जेको ड्रॉपर जेको हूंदो आहे कंहिं लिक्विड वग़ैरह खे सकण लाइ उन में बि एयर प्रेशर जो इस्तेमालु थींदो आहे। मिसल दवाऊं वग़ैरह में बि जेको आहे इहो मेडिसिन में ख़ासि तौर ते इस्तेमालु थींदो आहे माना उन में कोई अहिड़ो सिस्टम सेट थियलु हूंदो आहे जीअं प्रेशर क्रिएट थींदो आहे ऐं इहो जेको आहे इहो फुल थी वेंदो आहे। जीअं तव्हां कंहिं में ड्राफ्ट वग़ैरह कंहिं अखि में विझंदा आहियो त उनखे बोतल जेका हूंदी आहे प्लास्टिक जी उनखे थोरो ज़ोर ॾींदा आहियो। हाणे ज़ोर ॾियण सां छा थींदो आहे उन में एयर प्रेशर अची वेंदो आहे। एयर प्रेशर अचण सां लिक्विड जेको हूंदो आहे बोतल में अंदरि हूंदो आहे उहो ॿाहिरि अचणु शुरू थी वेंदो आहे। When the rubber holder or dropper is pressed, air escapes from it and lowers the air pressure inside it. When the tip of the dropper is dipped in the medicine and the rubber holder is released, the force of the air outside pushes the medicine into the tube. हाणे सां छा थींदो आहे जॾहिं तव्हां सिरिंज जेका भरींदा आहियो कंहिं बोतल मां त बि जेको आहे इहो एयर प्रेशर जेको आहे निपिल मां ॿाहिरि प्रेशर घटिजी वेंदो आहे हिन में सिरिंज में ऐं जेको आहे हुन बोतल मां जेको आहे दवा ॿाहिरि निकिरणु शुरू थी वेंदी आहे। उन खां बाद में आख़िरी जेको अथसि एयर प्रेशर खे फिल द सिरिंजिस विथ मेडिसिन। हाणे सिरिंजिस जेके भरींदो आहे डॉक्टर उहा बि जेको मेडिसिन जीअं फिगर में ॾेखारियल आहे बोतल मां सिरिंज भर उन में हिकिड़ो रबड़ लॻंदो आहे जंहिंजे ज़रिए मेडिसिन जेको आहे उन मां दवा जेको आहे ॿाहिरि निकिरंदी आहे माना उन में हिकिड़ो रबड़ लॻंदो आहे जेको माना मेडिसिन मां जेको आहे प्रेशर जे ज़रिए उहा लिक्विड जेको आहे हुन में निपिल में या हुन में सिरिंज में ॿाहिरि निकिरणु शुरू थी वेंदो आहे। चए थो when a syringe has to be filled with medicine the plunger is pulled back and the needle is inserted into the rubber stopper of the medicine bottle। हाणे पोइ उनखे आहिस्ता आहिस्ता जॾहिं सुई अंदरि दाख़िल कंदो आहे त पोइ रबड़ सां उनखे वापसि छिकणु शुरू कंदो आहे त छा थींदो आहे उन में लिक्विड जेको हूंदो आहे बोतल में उहो सिरिंज में अचणु शुरू कंदो आहे। The plunger is pushed to fill the bottle with air. As the plunger is pulled back again, air pressure fills the piston of the syringe with medicine। वरी जॾहिं उनखे वापसि छिकबो आहे त सॼो जेको आहे प्रेशर पहिरियां उनखे ज़ोर ॾिबो आहे सॼी सिरिंज खे जीअं प्रेशर निकिरी वञे वरी कंहिं सुईअ में विझी वरी वापसि उनखे जॾहिं छिकबो आहे त वरी एयर प्रेशर वरी क्रिएट थींदो आहे ऐं जेको आहे सिरिंज में जेको लिक्विड हूंदो आहे सॼो वापसि ॿाहिरि निकिरी ईंदो आहे माना सिरिंज में गॾु थी वेंदो आहे। इहे हुआ यूज़िस ऑफ द एयर। उन खां बाद में एयर पॉल्यूशन जेका टॉपिक आहे। हाणे एयर पॉल्यूशन मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे ज़रिए थींदी आहे। धुआं वग़ैरह जेके गाॾियुनि मां निकिरनि था या फैक्ट्रीज़ मां जेके धुआं वग़ैरह निकिरनि था मेन सबबु एयर पॉल्यूशन जो इहे आहिनि या असां ट्रीज़ जेके कट डाउन करे छॾींदा आहियूं उहो बि हिकु मेन सबबु आहे एयर पॉल्यूशन जो। वधीक पढ़ूं त ख़बर पए। चए थो अनवांटेड एंड हार्मफुल सब्सटेंस इन द एयर काज़ एयर पॉल्यूशन माना गैर ज़रूरी शयूं या नाकारा शयूं जॾहिं या नुक़सानकार शयूं जॾहिं एयर में दाख़िल थींदियूं या धुआं वग़ैरह त उहो उन सबबु जेके असां छा चवंदा आहियूं एयर पॉल्यूशन माना हवाई गदलाइण माना हवा जो ख़राबु थियणु ड्यू टू द हार्मफुल सब्सटेंस इज़ कॉल्ड एयर पॉल्यूशन। The main source of air pollution is the burning of coal and oil in the houses, factories, power stations, vehicles, engines। हाँ चए तो मेन सबब जेको आहे उहो आहे कोयले जो सड़णु या वरी पेट्रोल जो सड़णु जेको आहे उन मां जेको धुओं थो निकिरे उहो मेन सबबु आहे छाजो एयर पॉल्यूशन जो मतिलबु धुओं वग़ैरह जेको निकिरे थो उहो छा आहे पुट मेन सबबु आहे एयर पॉल्यूशन जो मतिलबु धुआं वग़ैरह में कार्बन डाइऑक्साइड मौजूदु हूंदी आहे जेका असांजे सिहत लाइ नुक़सानकार आहे पोइ इन जे करे जेको आहे हवा ख़राबु थी वेंदी आहे ऐं असांखे एयर पॉल्यूशन जो जेको आहे मुंहुं ॾिसणो पवंदो आहे। When burned these fuels produce
सूट एंड स्मोक एंड अ मिक्सचर ऑफ पॉइजनस गैसेस विच आर कैरिड इन द एयर फॉर अ लॉन्ग टाइम। हाणे जॾहिं ई शयूं ॿरंदियूं हुन मां कोयलो ॿरंदो आहे त हुन मां मुख़्तलिफ़ क़िस्म जा ज़हरीलियूं गैसूं निकिरंदियूं आहिनि, धुआं वग़ैरह निकिरंदा आहिनि जेके माना हवा जे में दाख़िल थींदा आहिनि, छो त असां साह बि शाम इन हवा मां खणंदा आहियूं। पोइ जॾहिं इहा हवा ख़राबु थी वञे मतिलबु असां साह खणण में असांखे डिफ़िकल्ट थींदी, मतिलबु असां जेको आहे हिन में नुक़सान में अची सघूं था। जीअं फिगर में ॾेखारियल आहे स्मोक इमिटिंग चिमनीज़ काज़ एयर पॉल्यूशन। हाणे जेके चिमनीज़ मां जेके धुआं वग़ैरह निकिरनि था इहे सबबु था बणजनि एयर पॉल्यूशन जो। ऐं इहे धुआं जॾहिं चिमनीज़ मां जॾहिं निकिरंदा त एयर जेको आहे ख़राबु थी वेंदी, ऐं ख़राबु थियण सां छा थींदो, असांखे नुक़सानु पवंदो। कीअं? छो त असां साह बि छा जे ज़रिए खणंदा आहियूं, एयर जे ज़रिए। दे काज़ ब्रीथिंग प्रॉब्लम्स एंड लंग्स डिज़ीज़। माना हिन सां छा थींदो आहे, साह खणण में तकलीफ़ूं थींदियूं आहिनि ऐं जेको आहे बीमारियूं वग़ैरह। दे कैन इंटर क्लाउड्स एंड फॉल बैक टू द अर्थ एज एक्सीडेंट। हाणे कुझु धुआं ख़तरनाक गैसूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि, कुझु त एयर में मिक्स थींदियूं एयर पॉल्यूशन, कुझु वरी छा थींदो आहे बरसाति जी मौसम हूंदी आहे त उहे वरी बरसाति में रेन में दाख़िल थी वेंदियूं। उन सां छा थींदो आहे, मुख़्तलिफ़ गैसूं पाणीअ सां कंदियूं रिएक्शन करण जे नतीजे में छा थींदो आहे, इहो जेको रेन वाटर जेको हूंदो आहे तब्दील थी वेंदो आहे तेज़ाब में। पोइ उनखे असां चवंदा आहियूं एसिड रेन। माना मुख़्तलिफ़ ज़हरीलियूं गैसूं जॾहिं रिएक्ट कंदियूं आहिनि वाटर सां त उहे तब्दील थींदो आहिनि एसिड रेन में। ऐं एसिड रेन डैमेज बिल्डिंग्स ट्रीज़ एंड क्रॉप्स एंड आल्सो पॉइजनस फिश एंड अदर वाटर लाइफ। हाणे जेकॾहिं मुख़्तलिफ़ गैसूं ज़हरीलियूं जेके चिमनीज़ मां निकिरनि थियूं अगरि रेन वाटर में जज़ब थी वियो, हुन में दाख़िल थी वियो, रिएक्शन थी वियो त छा थींदो, इहो वाटर जेको आहे तब्दील थी वेंदो तेज़ाब में, एसिड में तब्दील थींदो जंहिंखे असां एसिड रेन चवंदा आहियूं, माना तेज़ाबी बरसाति। उहा तेज़ाबी बरसाति मुख़्तलिफ़ जॻहियुनि खे नुक़सानु पहुचाईंदी आहे। माना जॻहियूं आहिस्ता आहिस्ता कमज़ोर थी वेंदियूं आहिनि, उन्हनि में क्रैक्स ॾार अची वेंदा आहिनि, या वरी वण वग़ैरह सड़ी वेंदा आहिनि, उन्हनि जा पन छणी वेंदा आहिनि, उहे ब्लैक थी वेंदा आहिनि, या वरी फसलनि खे नुक़सानु थींदो आहे, माना सही तरीक़े सां आउटपुट न मिलंदी आहे। या अगरि जेकॾहिं इहो एसिड रेन पाणीअ में किरे थो त फिशिस वग़ैरह जेके पाणीअ में आहिनि उहे बि ख़तमु थी वेंदियूं आहिनि। अगरि जेकॾहिं इहो ई एसिड रेन असांजे स्किन ते किरंदो त असांखे जेको आहे इहो नुक़सानु थी सघे थो। मतिलबु असांजी चमड़ीअ में मुख़्तलिफ़ डिज़ीज़ थींदियूं, ख़ारस वग़ैरह थी वेंदी, ॻाढ़ा दाणा थी वेंदा, रेड स्पॉट ठही वेंदा, इहे सभु छाजे करे, न एसिड रेन जे करे। हाणे इहो एसिड रेन ठहियो कीअं, मुख़्तलिफ़ धुआं वग़ैरह ज़हरीलियूं गैसूं जेके फैक्ट्रियुनि मां निकिरनि थियूं उहे रिएक्ट थियूं कनि छा सां पुट, मींहं सां जॾहिं एसिड रेन सां जेकॾहिं रिएक्ट थियूं कनि त एसिड रेन थो ठहे, जेको माना सभिनी लाइ छा थो थिए, बणिजे नुक़सानुकार। इंशाअल्लाह असां नेक्स्ट जेको आहे लेक्चर में न्यू चैप्टर स्टार्ट कंदासीं। ऐं हिकिड़ी ॻाल्हि पुट, जेको असां कोर्स पढ़ियो आहे या जेको असां ऑनलाइन कोर्स पढ़ायूं था पिया, जेको मोकिलनि ताईं हलंदो, ऐं इंशाअल्लाह जीअं तव्हांजा स्कूल वरी स्टार्ट थींदा त तव्हांजो टर्मिनल इन ई कोर्स मां जेको आहे तव्हां खां वरितो वेंदो। इन करे जॾहिं बि स्कूल वरी वापसि खुलनि त बाक़ाइदा तयारी करे छॾियो, जीअं तव्हांजो टर्मिनल बाक़ाइदा सुठो थी वञे। अल्लाह हाफ़िज़।